बेटा। ए हो पिताजी, किया एहन बोली कु बोली बोले छ? बेटा, तोरा एक बेर कह दिलियो बाबू कि तू संसार के बात में की लागल छो। बेटा, जा तू खेलोगे बाल बच्चा के संग में। ए हो पी पिताजी। हाँ। ए हो, हमरे मार के भोजन करा दो। तू दुओ जी बचब ते हमरा सन के रंजीत ढेरी कहते। बेटा, अरे बे, ई बात नहीं बोलो बाबू। ए रे हरिनिया, काने की बात नहीं करो भाई। अरे किया रे बोली ला रही। भगवान, की करे छो मालिक? अरे बोली न रही कुबो ओलिया। तेरे बोला देने करल तेरे दे ए कर आहो भगवान। यहाँ न हो विपाती यहाँ ये हो हरिया डोबा के दे तेल हो ने। ये हो पटना पूरे नगर में ये हो धाम राम। आहो। बेटा रही। भगवान, की सुना रहल छो धर्मराज? अरे बेटा रे बाप रही। अरे बेटा बेटा रे का हरिणिया, अपने नहीं करे हरिणिया, अपने बेकार कर रहल छे। तेरे के मोरा पाइयो तेरे खा। हरिणिया, नहीं कान्हो हरिणिया। बेटा रही। मालिक, ई तू केकरो नहीं दिहो दुनिया में। अरे के का रे बेटा रही रे बेटा बेटा कका कहाँ बई? तेरे कहाँ प्रेम करबई तेरे बेटे? ए हरिणिया, इतना अगर कानभो तो फिर काम चले वाला नहीं छे। लेट भए रहले हरिणिया। हाँ हरिणिया। केना स्वामी, बेटा, जा खेले ले तू बेटा। जा बेटा, तू जा, इस संसार में खेली हो बाबू। ए हो पिताजी। हाँ बेटा। हमर गप सुन ले, हमे चल जेबै खेलै ले। की कहै छो बाबू? ए हो, हमरा मार के बीतर बाबा के भोजन करा बेटा, दो। ई बात अपना मुख से नहीं निकालो हो बेटा। सुनो ने, ए हो, ना हेतै त दुओ प्राणी हमरा सन के रंजित कते हेतै, लेकिन हमरा पिताजी बध कै के भोजन करा दो। बेटा, ई बात अपना मुख से नहीं बोलहो बाबू। बेटा ई बात बोलही छहो तो संसार हमरा लिए अन्हार लागै छै बाबू। बेटा जा तू खेल गे बाबू, तू एहि बात में नहीं लागो बेटा। ए हो पिताजी। हाँ। ए हो जल्दी से ले दबिया हमरा बध कै दहो। हे भगवान, हे बाबा धर्मराज, की करे छो मालिक? की सुना रहल छो परमात्मा? हे गुरुदेव, बेटा जा तू सामना से चल जा बाबू, ई सब बात नहीं बोलो हो बेटा। अगर ई बात बोले छो तो दोनों प्राणी प्राण तेज देवे एठिना बेटा। पिताजी। हाँ बेटा। यदि तू नहीं मानै छौ तो हमे जाइ छियै खेलै ले। ठीक छे बेटा, जा खेल के आबो। ठीके छै। हरिनिया। हाँ स्वामी। हरिनिया बहुत लेट भए रहल ये हरिनिया। अपने अगर आदेश करबे तो हरिदास अपना जीवन में छुरी लगा के तुरंत बद भए जेते हरिनिया। सिर्फ एक बेर अपने आदेश करियो। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। संसार में स्वामी केना अपने के बद कह के सुहागिन से अभागिन बन जाइए। अगर अपना से बद नहीं हो छे हरिनिया तो सब चल जेते हरिनिया। गुरु महाराज। स्वामी। हाँ हरिनिया। है संसार में है। हाँ। जई नदी में नैया छे, नैया के खेबैया नहीं। हरिनिया तू बात बड़ी मारमी मारमी करे छो। ओहि नदी के नैया के रहना बेकार साम। नहीं तो धर्म चल जेते हरिनिया, हरिदास के नाम उसरन भए जेते। ऐ कोई नाम ले संसार में जय पत्नी के पति नहीं है स्वामी, ओकरा दुनिया में रहना है बेकार छै। हे भगवान, हे विधाता, की ये हरिदास के कर्म में लिख देलो रे मालिक? एते बड़ा चूक से चूक रहल ये गुरुदेव। हरिनिया एक बेर नजर उठा के देखो, बेटा बद है ले तैयार छो हरिनिया। भगवान हो। हरिनिया पता नहीं की स्वर लिखल के हमरा माथा में। हरिनिया अगर तू काने छो ने सरवन दबिया लावा। अशोक बाबू हरिनिया। हरिनिया तू चुप भै जा हरिनिया, बात के मान जा हो हरिनिया। धर्मराज की कहलो मालिक? तेरे बेटा हेरे के कारा रईते कका। भगवान, हरिणिया, तू बाप के मान जा। हरिणिया, तू नहीं कान हो। हेरे अगर तू कान के हो सुगा हानमा। भगवान, हरिणिया, तू बहुत कान रहल छो। तू बात के क्या ना माने छो हरिणिया? हरिणिया, तू नहीं मानबो बात के की? भगवान, हरिणिया, तू सब बिगा देबो की सब तू बिगा देबो हरिणिया। सब हो जा, तू जल्दी सुन। समा हाथ बाबा। हे हो फूटल ओ कपाल। हे हो ओ। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ये करबो जल्दी कल। हरिणिया, जब तक अपने आदेश नहीं करबे बद्ध करे के लिए, तब तक हरिदास बद्ध नहीं कर सके छे हरिणिया। स्वामी। कारण पुत्र के दायित्व, माँ के दायित्व पुत्र पर रहे छे हरिणिया। अगर तू आदेश करबो कि बद्ध कर दहो, तो हरिदास तुरंत बद्ध कर देते। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। जय बेटा का 9 महीना गर्भ में रखली। फिर हरिणिया, तू दोसर बात करे छो। एक एक तरफ धर्म छे हरिणिया, एक तरफ पुत्र छे हरिणिया। तोरा जे अच्छा लागे छे ऊ ऑर्डर कर हरिणिया। धर्म गावे हो तो पुत्र बच जेते, पुत्र बचे हो धर्म चल जेते हरिणिया। ऐ संसार में हरिदास के नाम उठ जेते हरिणिया, कोई संसार में नाम नहीं लेते। तू की बात करे छो? धर्म। हरिनिया हरिदास पुत्र जनवल के रहे कोई बांस के सठी पर जाए ले नहीं हरिनिया। कोई धर्म के खाता में अगर हमर बेटा मर जेते हरिनिया, तो ओइसे बैठ के संसार में कोई बात नहीं छे हरिनिया। जे करबो काल स्वामी। सरिनी भगवान अगर जुर्माना दिलकै हरिनिया तो भोगे के लिए हरिदास तैयार छे हरिनिया। पुत्र हमरा दिलकै ने भगवान बांस के सठी पर नहीं लाके कोई धार किनारा में फकै ले हरिनिया, कोई धर्म के खाता में बेटा हमर चलि जेतै, बेटा कभी मोक्ष भए जेतै हरिनिया। ठीक छै स्वामी, जे करबे करी। हे गई तो रहता गई देवी जी सुमैरा का जागता मागे करी आई गई बेटा बाधा गे हैया। एक तो हरे देवी के सुमर का। श्रवण। हरिणिया, बेटा के बाद हरिदास कह दिलकै, एहि संसार में अब हरिदास के कुछ नहीं रहले। हरिणिया, जल्दी से जाके मधु मांस बना के गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। संसार में सम क्या करा बेटा कहबई, के माय कहते सम। हरिणिया, तो एक सौ बार समझा दिलिया कि हरिदास बेटा जन्मल के धर्म के खाता में देले, कोई धार किनारा में से बांस के चचरी पर फेंके ले नहीं। हरिणिया, आत्मा के पत्थर बना ले, कहीं गुरु महाराज के भोजन कराबा जल्दी सिना, जल्दी जा, मधु मांस बना के भोजन कराबा। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। अपने बाबा से बात करियो, हम जाय छी सम। ठीक छे हरिणिया, जल्दी बना दो, नहीं तो अपना दरवाजा से गुरु महाराज चल जेतो। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। बहुत विलम्ब कर रहल छ हरि सेवक। महाराज, सिर्फ अपने के आदेश के पालन करै छी गुरुदेव।